कहानी सुणो, सेठ और सेठाणी। के सेठाणी कांई मतलब है पढ़ियोड़ी कोगला शास्त्र। सेठाणी ने मतलब एकाएक सेठ जी रे लड़की ही तो अच्छी तरह बढ़िया पढ़ाई लिखाई और कोगला शास्त्र पढ़ियोड़ी। तो कोगला शास्त्र बा मतलब पढ़ियोड़ी ही तो बिने कांई कोई आदमी कांई बाणी बोले तो भी सेठाणी ने ठा पड़े, और कोई जिनावर कांई बाणी बोले तो भी सेठाणी ने सब ध्यान पड़तो, भई वो कांई केवे, वो जानवर बोले तो बिने पूरो पतो पड़तो। तो एक दिन कांई सेठ सेठाणी आपरे महल रे मायने हुता आराम हूँ, मिंज आधी रात आई रे नींद रे मायने, के बा रियाल क्यों बोलियो? रियाल क्यों बोलियो? जो बी सेठाणी ने कांई बी रियाल के रे भाषा रे मायने, क्यों बा कोगला शास्त्र पढ़ियोड़ी, बिने मतलब पूरी ठा पड़ गई कि भाई वो कांई बाणी बोले और वो कांई केवे। तो वो रियाल क्यों केवतो के कन्ने गंगा बेवे, नंदी बेवे, ईरे मायने मरियोड़ो एक आदमी आवे इंसान, और बीरे जको मतलब हाथल रे मायने फाड़ चीरो दे, एर इता रा इता मायने हीरा है के। वा बिने ध्यान पड़ियो हेठाणी, तो हेठाणी धम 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 नीची करती मेलां उतरी सा। तो बा नीची उतरी, बा हमी रिवी आपरे गंगा दिखने, नंदी रे घाट दिखने जा दौड़ियोड़ी उड़ियोड़ी। तो बी टेम रे वो सेठ री लारे नींद जागी, तो सेठ लारे लारे कियो, रात री आधी रात रा हेठाणी कठे जावे रे, आपां ने नी तो पूछ्यो, अर ने आपां ने की बात बताई, रा जावे कठे के। वा सेठ बीरे लारे, सेठाणी आगे। वा चार-पांच पाउंडा सेठ लारे लारे बेर धके धके बा सेठाणी। सेठ कियो के आ जावे कठे के, आपां ने देखणी, आज रात रे बीते रा ही जावे के। वा धक सेठाणी गी सीधी गंगा रे घाट माथे, के बो मरियोड़ो आदमी आवे तो बस खांचियो बारे। सेठ जो लारला पार चार एक पाउंडा पाड़े चुप ऊभो। अब बी सेठाणी कने कांई के मतलब वो शस्त्र पाती बा उतोलो मायने गी नी, तो बा चक्कू कैंची ले जावणी भूल गई। हेर बा सीधी दौड़ गई, तो अब बा हीरा काढ़े तो बा तोड़ काढ़े कीकर? तो बा हेठाणी कांई करियो, मुंडो डाचका भरिया, बे टेका तोड़िया, टेका तोड़ बे हीरा है जको काढ़िया बारे, बारे काढ़ पल्ले बांधन आपरे सीधी महल में आई। ओ सेठ है जको शक बढ़ियो, कियो रे, आ तो अपनी पत्नी है, कांई हेठाणी बगा कियो आ तो डाकण है, क्यों आ तो मरियोड़ा मुर्दा ने काढ़ रात रा अठे खावे, आ तो डाकण है, आपां तो कोई आज हालां पाछा मेलां में, कोई काल हालां के, आपां हालां के राजा साहब कने। राजा साहब ने केवां नी तो अपनो न्याय है जको राजा साहब करी के। अब मैं तो के हेठ कियो, मैं तो आज एक लाख ही पाछो महल में नी जाऊं। और सेठ सीधो गयो राजा साहब कने। राजा साहब ने जाय हेलो पड़ियो, कियो राजा साहब, कियो भाई अबे रात रे बीकेर तू? कियो बावजड़ा बात की केवे जेड़ी नी रीवी। कियो कांई? के भाई आ बात है के सेठ कियो के मारी पत्नी है नी डाकण है के। कियो है? थारा मुंडो सेठ आ बात हुणूं, थारी पत्नी की डाकण है? कियो के रो मत रो, के मारी हेठाणी है जको डाकण है, मारी हेठाणी ने सजा कांई रेवणी, सजा हुणावणी थाने, एक दिन फांसी रेवणी। के है? के है कांई, के बा रात रा के मिनखां ने मुर्दा ने खावे और मैं अबार मारा आंख्यों देख रही और मैं तो पाछो मारे घरे कोई आज जाऊं और कोई काल जाऊं, बिने मारो और फांसी रेवे तो मैं जाऊं, नीतर बा तो मने खाजी के। वा, सुबह 10-11 बजे राजा साहब रो आदेश, तो आपरा हाली बाळदिया ने कियो, भाई जा, ईरो पति खुद केवे हेठाणी रो के नहीं नहीं के फांसी रेणी, हेठ खुद केवे, तो जाओ हेठाणी लेन आओ और फांसी री सजा सुणाई दी। तो हाली मुस्ता गया जको हाली बाळदी जाय हेठाणी ने कियो, भाई थाने जको बठे हेठ जी बुलावे, एर थाने जको फांसी री सजा रही। वा हेठाणी है जो हेठाणी ने मतलब कोगला शास्त्र पढ़ियोड़ी, हर चीज बिने तो ध्यान पड़े कि आदमी कांई बोले और कांई कहणी चावे, बिने तो खुद ने ध्यान पड़े। हेठाणी आ गया आपरे खुशी खुशी और फांसी रा फंदा कन जाय ऊभी रहगी। बा फांसी खावणे वास्ते हंसती हंसती। तो बे हगळा ही देखे के भाई ने मतलब अफसोस नी रियो और आई नी के भाई मारी कांई गलती री है, कांई बात है, मने कांई बात हूँ थे फांसी री सजा देवो। आ तो कोई बात ही नी पूछे रा, तो हंसती हंसती बठे फांसी रे फंदा कन जाय ऊभगी। वा फांसी रे जाय फंदा कन ऊभी के कागलो बोलियो। कागलो बोलियो और के बा हेठाणी और हंसी। के बे हाली मूं बाळ दिखियो के हेठाणी जी बात कांई है, बात है जको तो म्हाने बताओ, कागलो बोलियो और थे और हंसिया। कांई बात है के? के बताई तो बात है जको? के हाँ। के क्योंके मरे पासी देवो नी, ई पासी रे फंदा मारे पगां रे नीचे के चार होना रा चरू भरियोड़ा है के। आ कागलो के आ बात किवी है के? के बे कियो भाई आपां खोदन तो देखां, आपां ने यकीन तो नी रेवे के आ सेठाणी ने इतनी ध्यान पड़े। अबे हाली बाळदी खोदिया अर के आ बीने सेठ जी बीने मतलब राजा साहब ने बुलायो, अर सेठ जी ने बुलायो, अर बठे खोदिया अर के वो चार होना रा चरू भरियोड़ा निकलिया। चार होना रा चरू भरियोड़ा निकलिया तो भाई सेठ राजा साहब खुद पोचा पड़गा। राजा साहब भी सेठाणी ने कियो, पाछी बी पासी रे फंदो कन्ने उबोड़ी ने पाछी नीची उतार, कियो तने सोई गुना माफ है सेठाणी, है जको के थारी कांई नंदकला है, मने है जको बात तो बता। तू है जको रात रा तो मिनखां ने खावे अर दिन रा थने हुगनी रे जो तने ठा पड़े रे होना रा चरू बताया, कांई है बात, विधि कांई है? तो बा सेठाणी कियो के ए थाने होना रा चरू हेर मैं कोई मिनखां ने नी खावती, ए होना रा के ए हीरा निकलिया के बठे मने रात रा के मतलब लूंकड़ी बोली, अर बीरी बाणी री मने ठा पड़ी, जण कियो के हीरा है, तो मैं जायर बठे मतलब कैंची चक्कू लेन गिवी कोनी, अर बीरे चीर, अर कोई आदमी आयो जकाने हीरा घाल्योड़ा, तो मैं ए हीरा के तोड़ काढ़िया, मैं कोई डाकण हूँ नी, मैं कोई इंसान ने नी खाऊं के। अर ओ कागलो बोलियो तो बाणी में के मने ठा पड़ी के मैं हूँ कोगला शास्त्र पढ़ियोड़ी के। जकण के मने है जको हर चीज री ठा पड़े, ए पड़िया के ए हीरा, मैं ए हीरा ले रही। तो जण बी टेम रा कियो के बा राजा री हेठ री हेठाणी कियो, कियो भाई पढ़ो, लिखो, पढ़िया लिखिया री वैल्यू है, तो पढ़िया लिखिया रेवो नी तो फांसी रा फंदा माथे गियोड़ा ही टल जाए थाणी, अर नितर बिना पढ़ियोड़ा रेवो नी, तो थाने कांई के नी फांसी रेता जेज नी लागेला। तो बा हेठाणी कोगला शास्त्र पढ़ियोड़ी, पढ़ाई ही, तो पढ़ाई री वैल्यू ही, तो आ बा फांसी रा फंदा माथूं बा पाछी हंसती हंसती पाछी नीचे आयगी, क्योंकि बिने बा पढ़ाई बीरी हेंगो तगड़ी ही। पढ़ाई लारे बीरे सब कुछ आ, पढ़ाई नी रहती नी तो बिने कोई नी बचा सकतो। तो सा मारी आ ई बेनती है कि आपो आपरा बच्चा ने अच्छा हूँ अच्छा पढ़ाओ, पढ़ाई है तो सब कुछ है। पढ़ाई करी तो कांई के नी के बहुत बढ़िया अफसर बणी, वकील बणी, और पढ़ाई लारे हेंग है, पढ़ाई रही तो सब कुछ है, पढ़ाई रही तो कांई के नी फांसी रा फंदा माथूं ही हंसता हंसता पाछा आ जाई। अर मारा हाथी कोई गेंवार है, अनपढ़ है, तो वो सीधो फांसी रा फंदा माथे ही जाई। तो आपने मारी कहानी कैसी लागी तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करना। राम राम सा।